बेटा बुद्धू। हाँ राजा बाबू। घर नहीं जातेच रे, सेवा संस्कार करे? जाहूँ बाबू, ये दे, ओखरे बर जाए बर तैयार होत रहेंव। हाँ, हाँ, ले जा, जा। तैयार हो जा जल्दी। हाँ, हाँ। अब बाबू, वो झोला कहाँ हे गा? अरे देख ना, तहीं तो रखे होबे गा। अरे नहीं दिखत हे, देख तो कहूँ राजा बोल दिही, मेछा दाढ़ी बना दे नाऊ कहिके, त मैं ओखर मेछा ले पार के रुक जा। तो देख तो कति हाँ, रखे जा देख, झोला नहीं दिखत, देख, देख, खोज दे रे। देख। हो जाओ, देख, ओती वाला रखे बेटा। देख जा। ए, टूरा कति कति कर दे, झोला ला गा दिखबे नहीं करत हे। बुद्धू, हाँ देख बाबू। ना बेटा, झोला तहीं तो रखे होबे कोनो डहर रे। देख, देख, मिलबे नहीं करत, खोज डरे घर भर ला भाई। ए, दे हे बाबू, ए देखा, हमन मार खोजत हन। महूँ ल परेशान कर डरे। ले, ले जात हँव बाबू, ले जात हँव, ले, जा, जा। अरे गजोधर, अभी तक ले नाऊ नहीं आए हे रे? नहीं आए हे मालिक, आवत होही, बइहा पगला टाइप के हे रे। जा देख रे। हाँ मालिक। मालिक। हाँ बुद्धू। ए मालिक। हाँ बुद्धू। राम राम मालिक। राम राम, राम राम किथस रे, पाँव पर ना रे। पाँव परत हँव मालिक, पाँव। खुश रहो, खुश रहो। मालिक। हाँ। बढ़िया, बढ़िया मालिक। बढ़िया, बढ़िया तो ये देख, तोर डोकरा ल कहे रहेंव, अभी नहीं आय रहिस रे। अब कइसे मालिक, तैं कइसे दाढ़ी वाढ़ी बढ़ा अरे कइसे करबे रे, तोरे मारे ता, तैं हम बनाए दे त काबर? तोर ददा ल कहे तो लइका बनाही कहिथे। नहीं मालिक, त वही ला सैलून ले बड़े, अब इतना बड़े आदमी होके तैं सैलून ले बनवा। अरे सैलून के का जरूरत हे रे? कइसे मालिक, ये ह नकली हे कि असली? ये असली हे। नहीं मालिक। अरे देख तो लगा के। देखो का? अरे तोला मत हो अरे, अरे, नहीं, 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 मालिक, मालिक, नहीं, मालिक। हाँ, मालिक। हाँ। त बता अभी का करना हे मोला? सेवा करना हे मोला। सेवा करना हे? हाँ। ओखरे बर बलाए हस मोला? या, ता जी। वाह, अइसने बड़े मालिक आदमी, बड़े आदमी होके तैं सेवा करे बलाथस यार। या, कइसे नहीं कहिहँव जी, वो तोर बाप हे मोला। नहीं, मालिक, इतना मत कर, मालिक। अरे करेच ला पड़ही। सही में? हाँ। देखा। हाँ। अरे गजोधर, अरे गजोधर। जी मालिक। तैं ह ना नोनी करा ले तेल मांग के ना, नाऊ आके बइठे हे, मोर हाथ गोड़ ला रगड़ही। ले जल्दी तेल ला लेके आत हँव। जल्दी आ रे बाबू। कइसे मालिक? हाँ। तोर बेटी तक हे मालिक? त नहीं रही रे। सही में? त फोकट कहत हँव। त कइसने हे मालिक, बढ़िया सुंदर उंदर? मार यहाँ घर में तोर घर ना भाई आ जा। नहीं मालिक, नहीं मालिक। बुला ला, अरे, अरे, समझ सकते हैं। रख दे मालिक, नहीं, नहीं। ले तेल ला जल्दी मंगा मालिक, अउ गोड़े आवाज लगा। गोड़े रख। ले आओ। अब कइसन कड़कड़ाथे मालिक तोर गोड़ई ह? अरे गोड़ हाथ ह कड़कड़ाही रे। अरे बिकट कड़कड़ाथे। अरे नहीं, तेल लगावे त कोर होही बाबू। अइसे, अइसे लग। तो थोड़ा बने गरम कर दे, उस्ताद इसना। अरे तैं मोला उसंडर में का रे? ए, नहीं मालिक, उसना थोड़ी हो, मतलब वो उबलात इसना गरम कर दे। नहीं, नहीं, नहीं बाबू रे, मस्त लगा रे एकदम। जल्दी मंगा ना मालिक, कितना टाइम वो दे, आवाज है ना। ये देख, देख। कइस गजोधर, अभी लाते हो तो। अउ चाय पानी बढ़िया बना के लाबे। बस, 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 ज्यादा झन लगा। अरे, बिकट पिराथे रे। ठीक। हाँ। कइसन तोर गोड़ हाथ फाड़ गे हे मालिक। अरे, त का करबे रे बाबू, एती तेती रेंगई में रे। सही मालिक, बिकट फाटे हे। अरे, त वो सब सुधर जही ना तोर लग रे मगा। सही में? हाँ। मैं अइसे, अइसे लगहूँ मालिक, त देखत रही जाबे। ओकरे सेती लगाए हन बाबू तोला रे। ए, भाई के मालिक कुछ ना कि बेदमानी लग रहा फिर त। अरे बुद्धू, हाँ, बोल ना। एक ठा बात है। हाँ, बोल ना। आज के दिन में अतका नाऊ लगाए, लेकिन असना नहीं लग रहा रही रे बाबू। सही मालिक। नहीं, जोरदार लग रहा था। त मालिक, हाँ। थोड़ा बने तनखा बढ़ा दे। तनखा त बाढ़ही ते महीना का। नहीं मालिक, त जितनी कन देथच एकदम थोके छन। अरे त 1 रुपया ज्यादा ले लेबे ना रे। 1 रुपया, 1 रुपया का होई? हाँ, त कहते का उन दे हम हरे। कहूँ 1 रुपया देवाबो हमन। नहीं लगा, मैं ज्यादा नहीं लगा। मालिक, तो बेटी कहाँ है? मोर बेटी घर में है रे। ए, सही मालिक। ज्यादा इधर आवे ना, नहीं, फिर नहीं, देखा नहीं, नहीं, मालिक, नहीं, मालिक, नहीं, मालिक, रख, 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 रख। मैं अरे करे आदमी हो रे। अरे नहीं, मेरे रखे, मेरे गल नहीं, मालिक, तो वो बार-बार मोर गले में रख। वो बार-बार जब हाथी से कोई इधर लेके दे दे। हाँ, तो तोला थोड़े दिन भावत हो रे। हाँ, तो तई चीज ला दिखाथस मालिक, तो बढ़ाओ मेरा। बार-बार एक दिखाते थे, तो मैं कैसे करूँ? अब भाग दो, इतना कर दो। वो बेंदरा मारे तारे। ए, सही मालिक। हाँ। तब तो मैं बेंदरा ना, मैं तो नहीं मारा, तब तो बढ़िया बन गई मालिक। ओ, मर जाते तो आदमी वो मर जाते। ए, फिर तो मालिक, जब मैं भाग गया छोड़ के मालिक। हाँ। अरे बेटा बुद्धू। हाँ मालिक। गोड़ हाथ लता बढ़िया लग रहा था रे। हाँ मालिक। ये सब दर्द है समाप्त हो गया। नहीं मालिक, अब मैं घर का जाऊँ। अरे घर झन जा रे। अरे, मैं घर माथा जाऊँ थोड़ा मालिक। दर्द करत है बेटा। का बोले मालिक? माथा दर्द करत है, एमा थोड़ा ना हाँ। मस्त लगा देते, तब दूर हो जाती मोर का। ए तो मालिक माथा दब के बोलत है। मैं तो टोटा का अरे राजू रामू, मोर घेर में हाँ, सर। दबावत है रे। उठा रे, ले रे। उठा। अरे, नहीं मालिक, नहीं मालिक। हाँ, हाँ, भाई, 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 छोड़, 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 छोड़। नहीं मालिक, नहीं मालिक, नहीं मालिक। भाई, बचा ले, बचा ले। मालिक, ले मालिक, उहुल दा बाहू, विक्स उक्स रखे हैं? सब रखे हैं मैं, बेटा। और चॉकलेट रखे हैं? अरे, चॉकलेट कहाँ पहा रे? हाँ, तो मंगाते नहीं मालिक। अरे, तो वो तो पैसा मिलते रे। हाँ, तो मालिक, इतना बड़ मालिक हो, पैसा डर रखे या, मालिक। तो फोकट है रे बाबू। इतना बड़ मालिक हो गए थे, घर पूरा तक या, चार चार पाँच पाँच झन नौकर रखे, फोकट रे। कैसे बने, ताजमहल बने हैं। अरे, उसने महू बना है ना रे। हाँ, तो कब बनावे मालिक? अरे, थोड़ा सा आज टाइम लगा ना रे। वाह मालिक वाह। ले, विक्स उक्स मंगा जल्दी। ये दिन आना है ना। लावत हँव मालिक। जल्दी ला बेटा, ला, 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 ला। ये ले रे, विक्स ला रे। कैसे खुलथे मालिक? अरे खोले नहीं जानत है रे। खुलबो नहीं करत मालिक, दांतों तक में चाप दे। अरे खुलही ना, तोरे दरी खुलही है। ए, खोल दे ला। मार धरे मार बड़े बंदूक ला। दे, मैं धरा है ला। देखा ना, नाऊ चाल है, मोर गाड़े करा जोंगा थे, अरे। कुछ बोले का मालिक? फोकट रे। का मालिक? तैं तो अभी पावर दिखाए धर ले, मैं देखा था तो। त मालिक अब तोर सेवा संस्कार करत हो, तेतनो नहीं कर सकत हो का मैं? कैसे नहीं करबे तारे? हाँ, तो वही लगता था, हैं? कैसे बोल देता मालिक? कौन पावर करत है जी के? दिल ला आग लगाबे बेटा। हाँ मालिक, ऐसे हो मालिक। हाँ। ऐसे हो मालिक। झन देबे रे बाबू रे। नहीं जब का नहीं तो फिर टोटल चपक देबे तो उल्टा हो जाए, मैं चेता दे हूँ। हाँ। हो रे राजू रामू हो रे। ये बढ़िया लगावा है। का देखा सकता है? अरे नहीं जब का, नहीं जब का, देखा रे बाबू हो रे। अरे वो देखना, वो कैसे होती देखा थे? चपक के मारे रही, नाऊ जात बहुत टेढ़गा होती। अरे नहीं जब का तोर मालिक के ना। अरे बुद्धू, असना नाऊ मैं ना आज तक नहीं पाए रहे बेटा, मस्त सेवा करे रहे। मालिक, हाँ। एक पार के तोर मेछा रोक दो का? अरे उसने नहीं बने रे। अच्छा दिखी मालिक। अरे कहाँ दिखी बाबू, वो अरे अरे वो एकदम फैसिलिटी वाला आदमी है ना, नहीं, फैसिलिटी वाला मैं नहीं रखा हूँ भैया, तो कैसे और पूरा बंद एती वाला पूरा चंदवा कर दे है। अरे ओखर मन के बातें छोड़ रे, हाँ, आपके तो जमाना में। बहुत सोचत रहे मालिक एक पार के तोरो में। अरे उसने नहीं बना रे बाबू। सही मालिक। आओ। ले ना रोक देता एक कन। नहीं बने ना उसने, हाँ। ए, तहु मालिक नहीं बना की देता। ले हो गए है मालिक। हो गए? ता। हाँ। इतना टाइम ले बैठा के तो चाय पानी तक नहीं पिलाते। चाय लाने से पड़ी रे। चाय लाने से पड़ी। ता मालिक अब इतना टाइम ले तो बैठा के मैं खाए पिए उधर नहीं तेरा पूछते। चाय मंगा तो बेटी कर। अरे तो मोर बेटी हवा तो मैं बेटी करा थोड़ा मंगवा रे। ए, त काखर से मंगाबे? अरे मोर आते कते झन गार्ड हवा फोकट ले। वाह, ये बेचारा गार्ड मन त थकोबे। गार्ड तो है, बेटी का बैठे बैठे खाई। गार्ड है। वो सिक्योरिटी गार्ड मन लानही रे। हाँ, तो तोर बेटी बैठे बैठे खाए, वो सिक्योरिटी गार्ड इतना झन लगाए, बिचारा मन थको थक फालतू, एक खड़े मार ढुलमा बरोबर हे, दूदी झन। हाँ, तो खड़े कैसे नहीं रही रे? हाँ, ये मत थकत नहीं होई, उड़ जाता, उड़ के आवा, बैठ जा रे, गार्ड हो के। वो बेटी ला तो गांव के मन देखे नहीं है कोनो रे। ए, सही मालिक। या, फोकट रे। दे ना मालिक, एक झन देखा दे मालिक। अरे, उसना नहीं बने बाबू रे। सही मालिक। हाँ, देखा था मोर गार्ड मन। देख ले तो मालिक। अरे, गार्ड असन मन तो तीर मनी ओधे सके मोर बेटी के। ठीक है मालिक। हाँ, कॉलेज में पढ़े जाथे मोर बेटी। मोरो आही, आही एक दिन। हाँ। पक्का मालिक। कैसे मालिक, ई तोर बेटी का मालिक? इही हरे गा, इही हरे, हाँ। त कैसे मालिक, वो लोकवा को मार दे का मुका लाइट? कोन कहिथे रे? त वो त अभी मुका लाइट के ओतका सुंदर है मोर बेटी, कोनो देखथे तेन मन सही मा? प्रसन्न हो जाथे तेन ह मोर बेटी ला। सही मालिक, लेकिन एकदम मस्त झाम है मालिक। अरे ओसना कहिथस है रे मोर आघू में रे। नहीं मालिक, हैं? अभी थोड़ा दाव तरीका से बात कर। अभी चटई है बोलत रहे। ए, मस्त है मोर बेटी, कोई देखे नहीं कि अम्मा देख पा रहे तो बोल दे जी। हाँ, तो बोल देस गा, तो वापसी मन में रखते तो है बात। ए, ऐसे तो हाँ। पहले नहीं पता तुम वापसी में रखते हो। का बता हाँ तो लगा? ए, तो मन में रखे के बेटा है, नौकर है, नौकर जैसे रहे जी। सही मालिक। हाँ, फोकट है का? तो मोला एकदम नौकर बना ले। नौकर में होत का है रे? वाह मालिक, मैं भाई के आंधी ले दिया, ए, तोर बाबा पुरखा मोर का गोड़ हाथ लग रहा है। भाई के मजाक में तोर घर में अरे, वो आल पड़ी तोला। सही मा? हाँ, बिहन्ने लाबे काल। तो मालिक। हाँ। तो मैं कहते हैं, चाय पानी कब लवा दी? चाय पानी लो, आप इधर आबे ना, नानी। वाह, इधर आऊँ तो का जी? तो उधर इसने भुलवा दे। नहीं भुलवा रहा इधर, इधर पक्का नानी ना। हाँ। अरे मोर गार्ड मन नानी जी। हाँ। मालिक, मालिक, ये दे गज्जू दादा फोन आ, देख। अरे कोन गज्जू दादा है रे? मैं बात करूँ का मालिक? अरे नहीं रे, मैं अपन बात करिहा रे। नहीं। अरे, 10,000 नहीं, 20,000 भेज भाई पैसा। और 10,000 में का होही रे? अरे गज्जू दादा, हाँ, ठीक है, कोई बात नहीं है, पैसा तो दे बर देबे तैं हा, लेकिन अभी जरूरी काम में मीटिंग में बैठे हम, हाँ, ठीक है, एकर बाद ना तोर करा बाद में गोठिया, हाँ, ले ले जी राजू। धर मोबाइल ले जी। अरे नाऊ, काय देखथस ज्योति रे? मोर लड़की डहर ला काय देखथस रे? कुछ बोले का मालिक? हाँ, फोकट हे। का बोले मालिक? या, काय देखथस ज्योति ला? कुछ नहीं मालिक, वो थोड़ा चुन्नी ला अपन झटकारिस त मोर सबे में आँखी कान में पानी पानी पर गे। हाँ, तो देखा। अच्छा, अच्छा, हाँ। पानी बहाना। मालिक, अब तो चाय नहीं पिला, मैं जात हूँ। अरे जा, जा रे, जा रे, तोला का चाय पिया है रे? सही मा? ज्यादा नाऊ मन करे ना, हितवा करबे नहीं बने बाबू। ये लेकर का मालिक? काला? अरे गन ल कहाँ लेगबे रे? अरे नहीं बने, नहीं बने, नहीं बने, नहीं बने, नहीं बने। आन दिन हाथ मोरे पर रखाबे। अरे बिल्कुल रखे हो ना रे। बाय। बाय। पूरा धुर्रा उर्रा कर दे रे। अरे रामू, राजू। जी मालिक। अरे नाऊ हा ते मला छोड़ के चल दिस रे। ता ये मला हटा के एक तीर में रखा, जाने नहीं। अब आही नाऊ हा ना, ता फेर इन्हें फेर लगा। जी मालिक। ठीक है, जल्दी हटावा बेटा हो। चश्मा नहीं लगाए थे। चश्मा नहीं। चल, धर रहा। चश्मा इसे।